जल्दी देबो, दूसर पारा घलोक जाना हे छेरछेरा कूटे बर। ए काकी ह जल्दी ही दे दिस गा। ओ डहर बसंती ह मोर रस्ता देखत रही, मोर जानू कतके बेर आही कहिके, ओकरे बर मैं जल्दी जल्दी करत हंव त बसंती के चेहरा ला देखव तभे तो छेरछेरा कूटे म मजा आही रे भाई। ए मन समझे नहीं भगवान। त तुमन कहाँ जात हवे झोला धर के सुबह सुबह? अबे पगला, आज छेरछेरा भाई, छेरछेरा। ओकरे बर हमन छेरछेरा कूटे ला जात हन। घरो घर जाबो अउ अब्बड़ अकन धान मिलही, तेला बेच के नवा साल बर पार्टी मनाबो। तेकर ले दारू, कुकरी, चखना खाबो। कइसे रे? हाँ, यहाँ दे, सही म रे। त महू ला लेगव ना भाई, महू जाहूं तुमन संग पिकनिक मनाए बर, महू ला लेगव ना यार, प्लीज। ए डोकरी दाई, बोल ना वो, महू ला लेगही अपन संग, महू जाहूं दाई पिकनिक, बोल ना वो, बोल, बोल, बोल दाई। लेग जा बेटा गुलाम, ए टूरा घलो जाहूं कहत हे, लेग जा रे। हव, हव, ठीक हे त, चल बे कल्लू हमर संग छेरछेरा कूटे बर, चल। जा बेटा कल्लू, जल्दी जा, अउ बड़े वाला झोला ला धर लेबे हई, अउ मोरो सेती झोंका लेबे, हाँ। हव, हव, मैं जावत हंव, बड़े वाला झोला लेके आहूं, मजा आगे पिकनिक मनाए। ओ भाई, हमन हावन चार आदमी, अउ चार आदमी कतक कस छेरछेरा पाबो? त काय करबो बे? त हमन चुतिया बनाबो सब झन ला, कहिबो कि हमन हावन छह आदमी, बाहर म दू आदमी दुवारी के पास साइकिल म धान धर के खड़े हे, त हमन ला तैं छह आदमी के छेरछेरा दे, अइसे कहिके छेरछेरा मांगबो, तभे तो धान ह अब्बड़ अकस होही बे। हव, हव, अब्बड़ अकस धान होही, तभे तो मजा आही। सुन तो कल्लू भाई, बसंती घर ला चुतिया नइ बनातेन यार, बसंती घर ठीक से छेरछेरा कूट के बाकी घर ला चुतिया बनातेन भाई। वाह, काबर नइ बनाबो यार चुतिया बसंती घर ला, बता तो। बता, बता, बता बे। समझो ना भाई, बसंती मोर आइटम होथे यार, अउ छेरछेरा के दिन अपन ससुर घर ला मैं लूटहूं ओकर दमांद होके यार, त का बनही भाई? वाह रे साले डेढ़ घुसियार। घर के मुहटा म का कहना हे तेला सुनव, तेकर ले तुहू मन कहिहव, मैं कहिहूं छेरछेरा। अबे रुक रुक, आघू डहर ला मैं जानथंव, तैं कहिबे छेरछेरा, हमन कहिबो कुकुर के लेड़ा। नहीं। साले तोर ऐसी की तैसी। अबे मैं कहूं छेरी के छेरा छेरछेरा, त तुमन कहिहा। मैं आघू डहर ला जानथंव भैया, तैं कहिबे छेरी के छेरा, त हमन कहिबो बोकरा के लेड़ा, है ना? अबे जोजवा नहीं तो तुच मन कहिहा कि साले हो महू ला कहन दिहा बे। अब चुपचाप सुनो कि मैं का कहत हंव तेला। मैं कहिहां छेरी के छेरा छेरछेरा, त तुमन ला कहना हे कोठी के धान ला हेर हेरा। अइसे का? ले त ठीक हे, एक बार अउ कही ना भाई। छेरी के छेरा छेरछेरा, कोठी के धान ला हेर हेरा। अउ काकरो घर नइ निकले नहीं धान दे बर, तेकर घर अइसे कहे जाथे, अरन भरन गोरसी भरन, जब्भे देबे तब्भे टरन। अबे का कहिस बे? अरन भरन जब्भे करन तब्भे टरन कहिस का भई रे? अबे साले, अइसे नहीं बे। अरन भरन गोरसी भरन, जब्भे देबे तब्भे टरन। अब भुलाबे झन साले नहीं तो। अब नहीं भुलांव भाई, नहीं भुलांव। अब तो पूरा प्रैक्टिस होगे। चलो, चलो। अरे, अबे ए काय बे? पूरा घर तो सुन्ना दिखत हे भाई, कोनो नहीं कस लागथे यार। अबे जल्दी आबे डौका गुलाम, एक वही खुल्ला माढ़े हे, लेके जल्दी भाग जाथन, ताहले मजा आ जाही का, पूरा धाने धान हो जाही। तब तो मजा आ जाही भाई, सबो घर के पैसा तो एके घर में निकल जाही रे। तीन कट्टी माढ़े हे, दू कट्टी ला बेच देबो, त 2500 रुपया के फुल एंजॉय करबो। आज तो दान पुण्य के दिन हे भाई, हर घर आज हमन ला दान मिलही। धान चोरा के कतेक कस पैसा पा लेबो, एकर ले चोरी हारी नइ करन भाई, नइ करन। हव भाई, सही बात ला कहे यार, जेन दान म मिलही वही ला लेबो, चोरी हारी नइ करन भाई। बड़ साधु बनत हे साले मन, एक कनी चोरी कर लेते त का हो जातिस? बोरी नहीं त कम से कम मोर झोला तो भरतिस। छेरी के छेरा, छेरछेरा। कोठी के धान ला हेर हेरा। अरन भरन। गोरसी भरन। अउ जब्भे देबे, तब्भे टरन। छेरछेरा। आवत हन रे निपोरवा हो, मारे छेरी कस मेहर मेहर करत हा। ए, कहाँ जाहू रे निपोरवा हो? आवत तो हो ना। कइसे वो काकी, भारी गुस्सा म गोठियावत हस, धर के एको ठा बोरी ला भाग जाते ना, त फेर जान जाते। वो तो हमन शरीफ टाइप के लइका अन त खड़े हन तोर अगोरा म, काकी आही त दीही कहिके, त तैं उल्टा हमी मन ला कवात हस रे भाई। अई बने करे हा बेटा हो, अउ अइसे भी आज के दिन हा दान पुण्य के दिन होथे बेटा। छेरछेरा पुन्नी महापुन्नी होथे रे, दान पुण्य के दिन होथे बेटा। आज तुमन ला सबके घर दान मिलही रे, त काकरो घर चोरी हारी मत करहू बेटा। त ले ना काकी, जल्दी देवो, दूसर पारा घलोक जाना हे छेरछेरा कूटे बर। हव ना बेटा, देवत हँव ना रे, थोका सांस तो ले। ए काकी ह जल्दी दे दिस गा। ओ डहर बसंती ह मोर रस्ता देखत हे, मोर जानू कतके बेर आही कहिके, ओकरे बर मैं जल्दी जल्दी करत हँव त बसंती के चेहरा ला देखव तभे तो छेरछेरा कूटे म मजा आही रे भाई। ए मन समझे नहीं भगवान। तारा भाई तारा, कपाट के तारा, जल्दी जल्दी बिदा करो, हमन जाबो दूसर पारा। अई यहाँ दे, एला कब सीखे बे? एला तो मैं नहीं बता रहे। तुमन मोला जोजवा समझथा का बे साले हो? मैं बचपन से कलाकार आदमी हँव, लेकिन आज तक कभू घमंड नहीं करे हँव भाई। अरे लेवा ना, जल्दी मांगा यार, आने घर जाना हे, ओती मोरो जानू ह इंतजार करत होही, तुमन समझा नहीं निपोर। त कै झिन के देवा बेटा छेरछेरा तुमन ला? हमन छह झन हावन वो, दू झन दुआरी के पास साइकिल म धान धर के खड़े हे, त हमन ला छह झिन के छेरछेरा बांटा दे। तुमन तो मोर अपने बेटा हो रे, जावा एक कट्टा धान ला लेके जावा, जावा बेटा हो, हैप्पी छेरछेरा। हैप्पी छेरछेरा। देखे बे डौका गुलाम, हमर गांव के मनखे मन के कतका स्वच्छ अउ साफ होथे। ओमन जो भी सोचथे, जो भी करथे, अपन दिल से करथे। सही बात हे रेमटा भाई, हमर गांव देहात के आदमी मन के मन एकदम स्वच्छ अउ साफ होथे। मैं भी ये बात ला स्वीकारथंव भाई, अउ आज के बाद हमन कोई भी जगह चोरी नहीं करन भाई। सॉरी यार। त संगवारी हो, हमन तो छेरछेरा मांगे के शुरू कर दे हन, अउ तुमन करे हव कि नहीं, कमेंट में बताहू। आप सबो संगवारी मन ला छेरछेरा पुन्नी के गाड़ा गाड़ा बधाई, संगे संग नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं। Happy new year.